अरे का एक कुंदानी तक गजोधर चाचा हीरो हो गए रे। सब कोरोना के असर है भाई, सब बात बुझो। Music by Roshan Singh. अब सब सायलून में ताला हो गई। बात तो ठीक है कहता भाई। अब सब सायलून में ताला हो गई। आय हटाला हो गई। देखो बूढ़ो भी अब जुलफी वाला हो गई। हाई बबुओ भी अब जुलफी वाला हो गई। का करब, घर से बहरी जाही के नइखे। हो गेला चार लोग खेले घर में गोटी। सबके बन्हाई भैया लगले में चोटी। अरे बाप रे बाप, तो लड़का लड़की चिन्हाई कैसे। हाँ हाँ हो गेला चार लोग खेले घर में गोटी। सबके बन्हाई भैया लगले में चोटी। गली गली कोरोनावा के हाला हो गईल। आय हाय हाला हो गईल। देखो बूढ़ो भी अब जुलफी वाला हो गईल। बिना दाढ़ी वाला लड़का दाढ़ी वाला हो गईल। सब चली लेकिन घरे में रहे के काम बा, बहरी नहीं निकले के। रौरा सुरक्षित तो देश सुरक्षित, ध्यान देवे के बात बा। माई बाबू भाई संगे रहे के लाचारी। टूटी गई ढेर लोग के यार संगे यारी। हाँ, ई बात बा, गरीब बतियावे के नहीं तो मिलत। आय हाय माई बाबू भाई संगे रहे के लाचारी। टूटी गई ढेर लोग के यार संगे यारी। रोशन राग से फोन कैलो पाला हो गईल। आय हाय पाला हो गईल। पारा का सवा भी अब जुलफी वाला हो गईल। देखो बूढ़ो भी अब जुलफी वाला हो गईल। कोनो बात ना बर्दाश्त करे के बा।